केमिस्ट्री क्लास नओं बाब टियों सबक़ु पहिरियों डोबराइनर जा ट्रिका ऐं न्यूलैंड जा अठ डोबराइनर्स ट्रॉइड्स ऐंड न्यूलैंड्स ऑक्टेव्स आउ केमिस्ट्री जो उस्तादु नजूला चन्ना अव्हांखे स्कूल में भली कार असांजे अॼोके लेक्चर जा मौज़ू आहिनि डोबराइनर स्क्रॉइड्स डोबराइनर जा ट्रिका ऐं न्यू ऑक्टेव्स न्यू जा अठा दिस इज़ द प्रोडक्ट ऑफ थाउज़ेंड ईयर्स एंड हंड्रेड ऑफ साइंटिस्ट हीअ जेका पीरडिक टेबल आहे इहा हज़ारे सालनि जी ऐं सवें साइंसदाननि जी महिनत आहे इट वॉज़ इंट एज़ दिस एज़ बिफोर हीअ पहिरियां ईअं कोन हुई जीअं हिते तव्हांखे नज़र अचे थी पई इन में थोरा सारा साइंसदाननि पंहिंजा पंहिंजा तजुर्बा कया पंहिंजे पंहिंजे तरफ़ां हिकिड़ियूं पीराडिक टेबल्स जेके आहिनि उहे शाया करायूं उहे कामयाबु कोन वयूं आहिस्ते आहिस्ते वक़्तु गुज़रण खां पोइ हिते हीअ जेका जदीद पीराडिक टेबल आहे जंहिं में ग्रुप आहिनि ऐं जंहिंमें पीरियड आहिनि जंहिंमें एटामिक नंबर जे लिहाज़ खां अंसर रखियल आहिनि इहा तव्हांजे अॻियां हज़ारे सालनि खां पोइ आई आहे पहिरियां पहिरियां साइंसदाननि थोरी थोरी कोशिशूं वरितियूं हुयूं उन्हनि में ॿ साइंसदान उहे शामिल आहिनि जेके असां पंहिंजे अॼोके लेक्चर में खणूं था हिकिड़ो आहे डोब्राइनर ऐं ॿियो आहे न्यूलैंड

जै में अंसर ट्रिकनि जे ग्रुपनि में क्लासिफाए कया विया पंहिंजे पंहिंजे एटामिक वज़न जे लिहाज़ खां मिसाल जे तौर ते हिन हिकिड़ो ट्रिको ठाहियो ट्रिको असां चऊं याने टिनि ते मुश्तमिल असां टिनि अंगनि खे बि ट्रिको करे छॾींदा आहियूं तंहिंजे करे ही हिकु ॿ टे हिन अहिड़े क़िस्म जा हिकिड़ा टे टे अंसर पाण में ॻाल्हाए रखिया ऐं उन्हनि खे हिन नालो ॾिनो ट्रिको हिकिड़ो ट्रिको थी वियो हे ए बी सी ॿियो टिको थी वियो डी e, ई एफ ईअं हिन ट्रिका ठाहिया हुया पर उहे ट्रिका ट्र, जेके हुआ इहे ईअं कोन हुया त कहिड़नि बि अनसरनि खे खणी करे तव्हां गॾु करे रखे छॾियो ऐं पोइ तव्हां हुनखे ट्रिको छॾियो हिन हुननि जो हिकिड़ो बुनियादु ठाहियो हुयो ऑन द बेसिस ऑफ द एटामिक मासिस उन्हनि जे एटामिक मास जे बुनियाद ते हिन हिकिड़ो असूलु ठाहियो ऐं पोइ इन उन्हनि ट्रिकनि खे अॻिते वधायो त हीअं अनसरनि जा ट्रिका ठाहे सघजनि था मिसाल जे तौर ते हीउ हिकिड़ो ट्रिको आहे जेको डोबराइनर सजेस्ट कयो हुयो लिथियम सोडियम ऐं पोटेशियम हीअ हिकिड़ो असां ट्रिको छॾियूं था उसूल छा हुयो उसूल हीअ हुयो त इन द ट्राइड ट्रिके में मिडल एलिमेंट हैज़ एटामिक मास इक्वल टू द एवरेज ऑफ द मासिस ऑफ फस्ट एंड थर्ड एलिमेंट जेको विचों हीउ आंसर आहे इन जो जेको एटामिक मास आहे उहो हिन पहिरें ऐं टे जे

ॿिया जेके ट्रिक आहिनि सजेस्ट कया हुआ उन्हनि में ॾिसो हिकिड़ो आहे लिथियम सोडियम पोटाशियम उन्हनि जो इहे हेॾा एवरेज मीन पहिरें ऐं टे जी निकितलु आहे जेका विचें जे जी वज़न जे बराबरि आहे ॿियो जेको ट्रिको सजेस्ट कयो हुयो उहो हुयो कैलशियम बेरियम कैलशियम जो, जो मास नंबर आहे चालीह बेरियम जो आहे हिकु सौ सतटीह चालीह प्लस हिकु सौ सतटीह वंडिया ॿ अठासी पॉइंट पंज हिन जे वञी करे बराबरि थिए थो ईअं ई हिन टियों जेको एड आयोडीन जो उहो बि इक्वल वञी थिए थो तक़रीबन हिन जे असी एकासी हीअ हिन डोब्राइनर जेके हुया ट्रिका पंहिंजा सजेस्ट कया हुआ पर डोबराइनर जी हीअ जेका क्लासिफिकेशन आहे उहा कामयाबु कोन थी सघी उन जूं थोड़ सारियूं लिमिटेशन्स हुयूं मिसाल जे तौर ते हुन जूं लिमिटेशन्स ॾिसूं लिमिटेशन्स ऑफ डोब्राइनर्स ट्रॉय्स नंबर पहिरियों ड्यूरिंग डोब्राइनर्स पीरियड ऑल एलिमेंट्स वर नॉट नोन

नंबर थर्ड ही कुड इंट क्लासिफाए ऑल नोन एलिमेंट्स इन ट्राएड्स हीअ जेके बि हुन वक़्तु ॼातल एलिमेंट हुया उन्हनि सभिनी जा ट्राए एड कोन ठाहे सघियो हुयो इनजे करे डोबराइनर जे, जे ट्रिके वारो जेको ख़्यालु हुयो उहो पोइ ते थी वियो ऐं उन जी जॻह ते हिकिड़ो ॿियो ख़्यालु आयो जेको ॾिनो न्यूलैंड हिन वरी थोरो हिकिड़ो सुधारे सां हिकिड़ी पंहिंजी कोशिशि वरिती त आंसरनि जी क्लासिफिकेशन पेश कजे अचो त हुनखे ॾिसूं उहा कहिड़ी आहे न्यूलैंड्स ऑक्टेव्स न्यूलैंड जा अठा हाणे अठो असां चऊं था अठनि खे जॾहिं अठ शयूं पाण में गॾिजंदियूं आहिनि त हुननि खे ऑक्टेव चइबो आहे अठ अठ आंसर हिन रखिया हुया तंहिंजे करे हिननि ते नालो पयल आहे न्यूलैंड्स ऑक्टेव्स न्यूलैंड वारा अठा एस डोब्राइनर्स क्लासिफिकेशन फेल टू अकोमोडेट फर्दर एलिमेंट्स जीअं डोब्राइनर जी क्लासिफिकेशन वधीक अंसरनि खे अकोमोडेट करण में नाकाम वई अ ब्रिटिश साइंटिस्ट नेम्ड न्यूलैंड कैम फॉर्वर्ड इन एटीन हंड्रेड सिक्सटी फोर हिकिड़ो बर्तानिया जो साइंसदान जेको न्यूलैंड जे नाले सां अरिड़हं सौ चोहठि में उहो अॻिते आयो विद हिस आइडिया ऑफ न्यू क्लासिफिकेशन पंहिंजे हिकिड़ो नए क्लासिफिकेशन वारे ख़्याल सां ईअं अॻिते आयो हीउ पुट फॉर्वर्ड द लॉ ऑफ अक्टेव्स हिन अठे जो जेको आहे उहो पेश कयो and classified elements in the form of octaves in the order of increasing masses aina ansaran ke athe athe ji surat me sandan vadandad atomi mayan je lihas ka tartib me pesh kayo newland je ko penjo atho pesh kayo hoyo un me na ansar rakha un je mass number je lihas ka इसो लिथियम उन मास नंबर है सत्त वरी उन गोरो हो रखें

अठो थियो सोडियम हाणे इहो जेको सोडियम आहे इहो ऐं लिथियम इहे ॿिन्ही जूं जेके ख़ासियतूं आहिनि उहे पाण में ॿई मैच कंदियूं ॿई हिकु हिकु जहिड़ियूं हूंदियूं आहिनि इनखे उहो अठे जो कानून छॾे पियो या वरी जेकॾहिं तव्हां खणो बेरिलियम मिसाल जे तौर ते नंबर पहिरें ते बेरिलियम खंयोंसीं त उनखां पोइ नंबर ॿिए ते आहे बोरान नंबर टे ते कार्बन चोथे ते नाइट्रोजन पंजे ते ऑक्सीजन छहें ते फ्लोरीन सते ते सोडियम अठे ते थियो मैगनेशियम याने हाणे असां चऊं था त मैग्नेशियम ऐं बेरिलियम जेको आहे उन्हनि ॿिन्ही जूं जेके प्रॉपर्टीज़ आहिनि उहे ॿई पाण में सिमिलर हूंदियूं इनखे हिन नालो ॾिनो अठे जो आ, उसूल अठे जो कानून ला ऑफ ऑक्टिव्स या हिनखे असां छॾूं था न्यूलैंड्स ऑक्टिव्स हिन हिकिड़ो ॿियो मशहूरु जेको ख़्यालु आहे म्यूज़िक जे सुरनि वारो उनखे क कंपेरिज़न ॾिनी हुई सां त अठो सुर जीअं त साॻियो ई हूंदो आहे पहिरें जहिड़ो त ईअं ई अठो जेको आहे उहो पहिरें जहिड़ो ई थींदो लिमिटेशन न्यूलैंड जे अठनि जूं कुझु लिमिटेशन्स हुयूं मिसाल जे तौर ते ॾिसो देर वर अराउंड फिफ्टी सिक्स एलिमेंट्स विच न्यूलैंड कुड ग्रुप तकरीबन छावंजाहु एलिमेंट हुया जेके न्यूलैंड पाण उन्हनि खे क्लासिफाए कयो बट अनफॉर्चुनेटली लॉ ऑफ ऑक्टेव वॉज़ नॉट एप्लीकेबल

त ॿियों टियों चोथों पंजो चओं सतो अठो इहे पाण में हिकु जहिड़ा हूंदा वरी सोडियम पहिरियों आहे त पोटेशियम अठो थींदो त इहे इहे ॿई पाण में हूंदा असांजो अॼोको लेक्चर हिते न्यूलैंड आ सां पुॼाणीअ ते पहुचे थो वरी हाज़ुरु थींदासीं हिन लेक्चर सां गॾु